जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, मोर सीजी पलकू ब्लॉग म आप मन के स्वागत हे। आशा करत हौं कि सब कुशल मंगल हो ना, हमू मन कुशल मंगल हन। चलो बने रहो मोर वीडियो म। आज मैं खेत देखे बर आ हौं, कतना पान जागे हे कहिके, अउ मैं तुमन ला देखात हौं। ठीक हे, ओती जाहूँ ना त तुमन ला देखात हौं, मोर बाबू ह कहाँ जावत हे। ओती जावत हे संगवारी हो, धान ला देखे बर, कतना पान जागे हे तेला। पूरा पानी भर गे हे, धान पूरा पानी भर गे हे यहाँ दे, धान जागे हे त नहीं जागे ते। ओदे, मैं नीचे उतरों? 10-5 हजार के नुकसान हो जाही। 15 हजार के नुकसान हो गया। ए दे धर ना, मैं नीचे उतरत हौं। जा। चप्पल निकालो। बीजहा धान खरीदे लग जाही अउ देखबे ते। यहाँ देख ना, पूरा तरिया असन चलत हवे। ओती मत जाबे, जागे तेती, ओ धान हे जागत ते। एती जाहूँ, ऐसे। अउ तीरे तीर जाबे, जाबे ते। कैसे लागत हे तो चिखला म उतर के? लागत संगवारी हो। कीचड़ कीचड़ लागत हे। ए, तोर मुंह देखा। ये देखा। की जाऊँ तैसे लागत या। तो कपड़ा उपड़ा सकेल के रख, नहीं तो चिखला म बोजात रहबे। नहीं जाऊँ दादा। अरे? दादा। सटक गे गोड़ हे। हाँ, तेरे से। केंगरवा, केंगरवा के। देख, देख, कपड़ा गंदा होही रे। चल उठ, निकल बे। गोड़ ला धोबे। मजे चिखला में। केंगरवा धर डलही। ये जागे बर जागत गा, बारीक हे अभी धान ह। नानेच नान हावे संगवारी हो, लेकिन मोला शायदे लागत दादा हो। नाली बना के निकाले लगही गा, तब पानी में रही, नहीं तो जय हिंद जय भारत हो जाही। बाबू बेचारा वहाँ जाके खड़ा हो गया। ओ कैसे जल्दी, जल्दी, जल्दी जी। आई? जल्दी, जल्दी। तो मेड़े मेड़ गइस होगा। मोर गोड़ ला कामे धो। तोर गोड़ ला ओकर घर पानी तेम धो लेबे। कुचुर कुचुर दिखत हे। मजा आवत खेत में। मोला त बने लागत हे। अभी कोलिहा भागिस ओती, कोलिहा ल देखे कैसे रथे तेला? देखे रहे हो कोलिहा? नहीं देखे रहे हो दादा कभू। अब देखे खेत में कोलिहा कैसे रथे तेला। मैं अतना बार बाढ़े संगवारी हो, कभी कोलिहा नहीं देखे हो, कभी कुछु नहीं देखे हो, अउ इंजा आए के बाद ऐसे ऐसे देखथों। अउ जोंक नहीं देखे, जोंक इही म रथे। एक बार बीरा डोहारे बर आ रहे हूँ इंजा, त माँ गोड़ ला जोंक धर ले, "ई दादा, ई दादा," ऐसे कहिके भागे। अउ इही रथे जहरीला जहरीला सांप मन। ए मन कैसे कमा डरथे संगवारी हो, कीरा मकोड़ा, किचिर बिचिर में इहीच कर निकले ते मोले दे किच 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 लागे। कभू कमाए नहीं हूँ मैं, हाँ। अउ वही वाला कुआं वाला सांप खेत नहीं होएगा ऊपर में, तेमे निकलथे बड़े बड़े सांप। मैं तो एक दिन दवाई छींचा, ये वही कर बाबू देखे रहे सांप वही करा, वो वाला खेत में दवाई छींचा रहे था, ऐसे फन फैला वाला। नागिन? का सांप नहीं जानो, नागिन नहीं, फागिन तेला। वहाँ ते चल दिस बाबू, हाँ, कोलिहा ल खोजे बर। संगवारी हो, अच्छा अच्छा वीडियो देखे बर, कॉमेडियन देखे बर मोर चैनल ला शक्कर पारस करो। सब्सक्राइब करो कते रे। सब्सक्राइब करो, मोला बोले ल नहीं आया। अरे बोल जैसे आथे तैसे। मोर चैनल ला शक्कर पारस करो, और शक्कर का जरूरत हो तो मेरे चैनल में शक्कर बहुत सारा रख चुकी हूँ। वहाँ से एक एक चम्मच निकाल निकाल के आप लोग चाय बना के पी लेना, लेकिन सब्सक्राइब करो, शक्कर पारस करो। अच्छा से मया दुलार दुहू, महतारी दई हो, मोर बहिनी हो, मोर भाई हो, तुमन ला अच्छा अच्छा वीडियो पानी देखात रहूँ। अब फिलहाल तो मोर गोड़ ह करा लागत हे किच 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 के, अब मोर लइका ल छोड़ के संगवारी हो देखात हूँ तुमन ला। एदे का भाजी हरे? देखा, पत्ता ल तोड़ना में बस दिखात हला। बोहार भाजी। संगवारी हो का भाजी हरे तुमन? बोहार भाजी के पत्ता ये है। एकदम मोट्ठा के हे हा, मोट्ठा के हे हा, पेरा भूसा। अरे, त ओकर उल्हाथे ना, तेकर ला खाथे, ओकर गरा अउ पत्ता ल। आप मन बताओ कि कोहार भाजी काकर फेवरेट हे? मोर तो फेवरेट नोहे दादा, ओला खाथों त मोर पेट पीरा चालू हो जाथे। ए नहीं खा सकों मैं, हाँ। कोहार भाजी ल खाथों त मोर पेट पीरा चालू हो जाथे। अउ कोन कोन ला कोहार भाजी पसंद हे, तेला कमेंट, भाजी पाला, का का भाजी पाला कोन कोन ला पसंद हे, कमेंट करके बताहू। अउ मोला तो अउ खेत में से बहुत सारा भाजी मिलथे, जो आप मन जानो तको नहीं, तो सब भाजी हमन देखाबो जैसे तोड़। चुनचुनिया भाजी खाए के अब्बड़ शौक लागथे संगवारी हो, लेकिन आ होते कुछ नहीं दिखत है। त अभी कहाँ रही रे चुनचुनिया भाजी है? एक साल होगे मोर चुनचुनिया भाजी खाए के मन करत हे, चुनचुनिया भाजी खाहूँ ऐसे कहिके, लेकिन खा नहीं सकत हूँ। वो हद चल दिस हमर बाबू, अउ मुसवा सन दिखत हे, मुसवा सन दिखत हे संगवारी हो। अउ आप मन हा कहीं कभी अपन घर के खेत वगैरह जाथो का, कमेंट करके बताओ कि का मजा आथे खेत में। खेती किसान ला कमाबे संगवारी हो, त चौर दाल ला पाबे, अइसन में पावन नहीं। मेहनत करबे त फल ह मिलथे कथे, तइसने संगवारी हो। मेहनत करबे चिखला कांटा खूंटी ला त मिलथे। चल बने रहो मोर वीडियो में, आके तुमन ला अउ देखाहूँ। अभी के लिए बाय।